घारो में बिजली की फॉल्ट सबब पंपिंग स्टेशन हलंदड़ हफ़्ते में बियो भेरो मुकम्मल तौर बंद। घारो पंपिंग स्टेशन बंद थियण सबब कराची के मुख्तलिफ़ इलाक़नि के पानी की फराहमी मुअत्तल। घारो पंपिंग स्टेशन में शहर के रोज़ानो 3 MGD पानी फराहम कियो वेंदो आहे। अख्तियारियुनि जो चवणु हो पोर्ट कासिम, बिन कासिम टाउन, शाह फैसल टाउन, PNS मेहरान, PAF बेस फैसल ऐं कारसाज़ जा इलाइक़ा मुतासिर थींदा ऐं पानी फराहमी मुअत्तल रहंदी। घारो में बिजली के फॉल्ट सबब पंपिंग स्टेशन हलंदड़ हफ़्ते में बियो भेरो मुकम्मल तौर बंद थी वई आहे। घारो पंपिंग स्टेशन बंद थियण सबब कराची के मुख्तलिफ़ इलाक़नि के पानी की फराहमी मुअत्तल कई वई। घारो पंपिंग स्टेशन में शहर के रोज़ानो 3 MGD पानी फराहम कयो वेंदो आहे। पोर्ट कासिम, बिन कासिम टाउन, शाह फैसल टाउन, PNS मेहरान, PAF बेस फैसल ऐं कारसाज़ जा इलाइक़ा मुतासिर थींदा ऐं पानी फराहमी मुअत्तल रहंदी। तर्जुमान वाटर बोर्ड कराची जो चवणु। तफ़सील मालूम कयूं था फ़हद मुस्तफ़ा खां। जी फ़हद, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, घारो में कयल तरफा घारो पंपिंग स्टेशन में फॉल्ट हुजण सबब फिल्टर प्लांट से केबल जो फॉल्ट सबब जो है सो घारो पंपिंग स्टेशन जेके आहे सो हलंदड़ हफ़्ते में बियो दफ़ो जो है सो मुकम्मल तौर ते बंद थी वई आहे, जंहिं सबब कराची के मुख्तलिफ़ इलाक़नि के पानी जो है सो पानी की फराहमी जेके आहे सो मुअत्तल थी वई आहे। कयल जी बिजली फॉल्ट सबब घारो जी पंपिंग स्टेशन मुकम्मल तौर ते बंद है, जंहिं सबब कराची के मुख्तलिफ़ इलाक़नि के कराची के कासिम समेत जेके ॿिया जेके इलाइक़ा आहिनि उनमें पानी की सप्लाई जेकी आहे सो बंद थी वई आहे। 24 कलाकनि जे अंदर जो है सो ॼाणाए पियो वञे तो फॉल्ट जो है सो ठीक है, जेखां पोइ जो है सो पानी की फराहमी बहाल कई वेंदी। जी ठीक है, वॾी महिरबानी फ़हद अपडेट करण जे लाइ।